इसराइल की जारियत और फलस्तीनी अवाम थे मुसलसल जुल्म खिलाफ जमीयत उलमा इस्लाम जिले मटियारी पारा प्रेस क्लब हाला ताईं एहतजाजी रैली कढी। प्रेस क्लब हाला अॻियां एहतजाजी मुज़ाहिरो कयो वियो ऐं इसराइल खिलाफ नारेबाज़ी कई वई। मुज़ाहिरे जी अॻवानी कंदड़ हाजी सारंग मंगवाणो, मुफ्ती ख़ालिद मेमण हालाई, मौलाना रजिब नोहपोटो, मौलाना शिराज मेमण, हाजी साहब ॾिनो बरिया, सलीम सिंधी, अमीर अली खोसो, फ़कीर करीम ॾिनो राहू ऐं ॿियनि कई। मुज़ाहिरीन इसराइल के खिलाफ सख्त नारेबाज़ी कंदे चयो त यहूदी ऐं नसारा कॾहिं बि मुसलमाननि जा ख़ैर ख़्वाह नथा थी सघनि। इसराइल इंसानियत जा ॾीका लताड़े फ़लस्तीनी मुसलमाननि जे मथां ज़ुल्म ऐं बर्बरियत करे रहियो आहे। हुननि चयो त बैतुल मुक़द्दस असांजो पहिरियों क़िबलो आहे, जंहिं ॾींहुं आज़ादी लाइ को बि मुसलमान पंहिंजी जान जी कुर्बानी ॾियण खां पोइ ते न हटंदो। असां हिन ॾुखे वक़्त में फ़लस्तीनी मुसलमान भाइरनि सां गॾु आहियूं। जॾहिं बि असांजे क़ाइदीन हुकुम कयो त उन वक़्तु असां बि फ़लस्तीनी मुसलमाननि सां गॾु मैदान में हूंदासीं। हिननि आलमी इदारनि खां मुतालबो कयो त इसराइल जे ज़ुल्म ऐं बर्बरियत जो नोटिस वठनि, ईअं न थिए त ही अहम मसइलो आलमी जंग में तब्दील थी वञे। वधीक ख़बरुनि ऐं अपडेट्स जे लाइ असांजे चैनल खे सब्सक्राइब कयो ऐं हा, बेल आइकन खे प्रेस करणु न विसारिजो त जीअं असांजी हर नई अचण वारी वीडियो तव्हां ताईं पहुची